नमस्कार अउ जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, आज हमर बीच में हे छत्तीसगढ़ के कॉमेडी स्टार आर मास्टर, यानी कि रितेश धीवर भैया हे। इखर मन के फिल्म आवत हे 30 जून के, जीरो बनही हीरो। फिल्म में महत्वपूर्ण भूमिका निभाए हे भैया हा। का कुछ देखे बर मिलही ये फिल्म में, गोठ बात करथन भैया। सबले पहले हमर चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। आप मन ला दिल से धन्यवाद, जो मोर घटिया टाइप के थोपड़ा ल यहाँ तक लेगत हव, ऐसे कहिथे। अउ सब झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, सादर प्रणाम। जी, पहली आप मन के बड़े पर्दा के पहली फिल्म हे? बिल्कुल, ये पिक्चर जो है, मैं, मतलब, फर्स्ट ही हरे। जी, फिल्म में कैसे आप मन ला मौका मिलिस, एला सबले पहली बताओ। संगवारी हो, आप मन ला तो पसंद ही है मोर दरभा वाला कैरेक्टर। अउ ये चीज़ अचानक से भारती दीदी, भारती वर्मा, जो हमर डायरेक्टर एंड प्रोड्यूसर है, ओकर नज़र में पड़िस हे कि ये लड़का हवय अउ ये कैरेक्टर यहाँ जचही, तो एक, मतलब, मौका दिस मोला। अब मोर तो सौभाग्य के बात है कि छोटे से जमीन में चलने वाला ला आज यहाँ अतेक बड़ मॉल में ला खड़ा करे, तो वो ओकरे हाथ हरे कहिथे। तो मतलब मौका देने वाला जो है हमर दीदी, हमर बहिनी, भारती वर्मा के हरे। अउ बड़े पर्दा में आज कदम रखे हो, तो बस ओकरे आशीर्वाद हरे। फिल्म में आप मन ला वही दरभा वाला किरदार में देखे बर मिलही, का कुछ है फिल्म में? बिल्कुल, कैरेक्टर तो वही है, लेकिन कुछ यूनिक देखे ल मिलही। बहुत कुछ आप मन ला यहाँ मोर कॉमेडी जो नॉर्मली जो देवत रहिथंव, वो मिलही आप मन ला देखे बर। बहुत बेहतरीन सीन है, एकदम क्लियर तो अभी नहीं करव, है नी? मजा खतम हो जाही नी? जी, फिल्म में काम करे हो, कैसे रहिस अनुभव भैया? आप मन यूट्यूब में वीडियो बनात हो, कॉमेडी वीडियो बनात हो, पूरा परिवार सहित, एखर अनुभव कैसे रहिस शूटिंग के बिल्कुल, आप मन ला तो एकदम नॉर्मल सी चीज़ बतात हूँ मैं, हाँ। एक कॉमेडी वीडियो हमन बनाथन पर्सनल, ओला खुद क्रिएट करथन स्टोरी, खुद शूट करथन, खुद एडिट करथन अउ खुद काम करथन। मतलब सही है कि गलत है, एला हमन डिसाइड नहीं कर पावन। अउ जब दूसर जगह काम करबे, दूसर के सानिध्य में काम करबे, ओकर नीचे में जब काम करबे, तो वो बताथे ना कि बेटा यहाँ तो गलत है, तो वहाँ जाके ना पता चलथे कि हमर में कतना कमी हवय। तो वो चीज़ सीखे ल मिलिस यहाँ, बड़े-बड़े कलाकार करा काम करे ल मिलिस, अपन किशन सेन भैया करा, मन कुरैशी भैया करा, अउ ऐसे बहुत से बड़े-बड़े कलाकार मन करा काम करे ल मिलिस हे। तो यहाँ जो सीख मिलिस हे, वो तो मोर कहीं नहीं मिलतिस, काबर कि जो पहली से जो कर चुके हे, है ना, तो ओकर मन साथ काम करे के जो अनुभव है, वो सबसे बेस्ट हवय। बहुत कुछ सीखे ल मिलिस, मोर फायदा वाला चीज़ हरे है। तो ये फिल्म से आप मन ला कतेक उम्मीद है? बिल्कुल, 100% उम्मीद है, काबर कि जो स्टोरी हवय, मोर समझ में तो बेस्ट हवय, और साथ ही साथ हमन कैसे ना काम करे हन, ओला तो आप मन जाके देखो, तब फिर आप मन बताओ कि कैसे हवय पिक्चर ह। बाकी स्टोरी मोर समझ में बेस्ट हवय, अउ बिल्कुल मैं तो आप मन से निवेदन करता हूँ कि एक बार ये पिक्चर 30 जून के आही, तो बिल्कुल जाके आप मन देखो, अउ अपन जो भी निर्णय हवय, ओला सब जगह बताहू, अउ आप मन के आशीर्वाद बनाए रहू। फिल्म में बात करबो, प्रोड्यूसर, डायरेक्टर, महिला, हाँ, हाँ, हाँ। ओखर साथ काम करे हो, महिला डायरेक्टर के साथ। बिल्कुल। कैसे रहिस ओखर मन के काम? बहुत ही सुंदर, काबर कि अपन लइका बरोबर संग में रखे रहिस हे, अउ एक एक ठन लइका बरोबर समझावे कि बेटा तू ये क्या कर रहा है, तू ऐसा कर। मतलब एक जो होथे ना लाड प्यार, हमर दीदी जो है, हमर मतलब जो लाड प्यार से समझाथे, दू ठो चिल्लाथे भी तो वहाँ भी प्यार नजर आथे। मतलब वो मैं अभिच्चे बताया ना, जो सीख वहाँ से मिलथे ना, वो सीख ह हमन खुद क्रिएट करथन त नहीं मिल पावे। अउ ओकर साथ काम करे के जो मौका रहिस हमर भारती दीदी, डायरेक्टर प्रोड्यूसर हमर दीदी करा, वो तो मैं किथों में कोनो जगह नहीं मिलय, काबर कि थोड़ा से चमकावय भी, लेकिन बाद में प्यार से कहे, "बेटा एती आ, थोकन ये चीज़ ला समझना है, बुरा मत मानबे ना।" मतलब वो चीज़ है ना, चिल्लावय जरूर सिखाए बर मोला, है ना, अउ आखिरी में वो समझावे भी, "बेटा गलत मत समझबे।" मतलब वो चीज़ रहिस हे, कहीं ना कहीं एक सोचे ल, समझे ल मिलय कि जो चीज़ हर जगह नहीं मिलय, वो यहाँ आके मिलिस हे। बहुत बेहतरीन अनुभव मिलिस मोला। कतेक उतावला हे ये फिल्म ला लेके? बहुत ज़्यादा, मतलब एक बड़े पर्दा में नज़र आना भैया मोर लिए तो मैं बता रहा हूँ अभिच्चे, मैं तो एक लोकल से काम करत रहे हूँ छोटे से, जेन ला दू चार झन देखत रहिस तो वो नॉर्मल सी बात रहिस। आज बड़े पर्दा में बड़े बड़े लोग मन जाके देखही अउ ये बड़े बड़े पोस्टर लगही, मतलब एकदम एक्साइटमेंट हूँ कि ये पिक्चर तो एकदम बवाल मचाही। अउ कम से कम मैं बड़े पर्दा में नज़र आहूँ, ये तो मोर लिए सौभाग्य के बात हरे। बहुत बहुत शुभकामनाएं भैया, आप मन के फिल्म ला लेके अग्रिम शुभकामनाएं हमर मोर मितान चैनल परिवार की ओर ले। सुपर डुपर हिट हो फिल्म, हम यही चाहत हन। धन्यवाद आप मन के। बिल्कुल, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। तो वीडियो सब जगह शेयर करहू, मोर मितान मतलब वाकई मोर मितान हरे। तो चैनल ला सब्सक्राइब करहू, वीडियो शेयर करहू, लाइक करके बताहू, कमेंट करके जरूर बताहू पिक्चर के बारे में कुछ। भैया हमन ला डायरेक्ट बताही तहन। तो संगवारी, 30 जून के आवत हे फिल्म हा, तो बिल्कुल अपन अपन नजदीकी सिनेमा घर मन में जाहू, फिल्म के आनंद लूहू। छत्तीसगढ़ी फिल्म जीरो बनही हीरो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बंद कर दे।